हम मेवाती बानी, हम चलत आदमी के आँख से सुरमा चुरा लेनी। अरे सर 6 महीना पुरान गाड़ी है, 6 लाख में बेच रहल बानी। आप कल आ जाए, पसंद ना आई तो आप ना लिया। यार तू बहनचोद बहुते बड़का जादूगर है, तबे कहीं ना कहीं मुर्गी फंसा लेवेला। पिछला 5 दिन में लगातार 5 गो कांड हो गई। पता लगाओ सर कौन गैंग बा इतना खुला घुमाती है जम। गाड़ी उठ गई SHO साहब के और वो थाना के बीच में से। पुलिस वालन के बिना छोड़लस, कहा कल जाई मेवात के चोरन के। अगर तोलों के इलाका में काम करे के बा तो तोलों के हिस्सा देवे के पड़ी। और अगर हम मना कर दी तब? इतना बड़ा बदमाश ना हमें, छोट मोट मॉक्स के ठग बड़े और पुलिस अपन सेल्फ डिफेंस में 2-4 गोली मार भी देले तो का दिक्कत हो गई। चमक तो अरे हो चमक तो रे दातन के गोरी हंसलू लगेलू। बाबर, कल्लू बहुत खतरनाक आदमी है, तू काहे आपन जान मुसीबत में डाल रहल बड़ा? हमारा पास एगो प्लान है। खटमल मक्खी मच्छर की दुनिया। हरियाणा अगर बदनाम बना तो सिर्फ और सिर्फ मॉक्स के 10-20 ठगन के वजह से। साला 2% के चोर। स्वागत बा मेवात में आपके स्वागत बा। स्वागत बा मेवात में आपके स्वागत बा। मेवात में आपके स्वागत बा। अगर तू हमसे प्यार से कहत तो हम जरूर रहती, बाकी जे अकड़ से तू कहले था ना, ये अकड़ अपन बाप के बिना चलनी। साला झांट बराबर झोपड़ी और 90 रोशनदान।